जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। गरियाबंद पहुंचे प्रदेश के मुखिया, झमाझम बरसा के बीच लगाइस सौगात के बौछार। पीपरछेड़ी इंदा गांव ला उप तहसील बनाए जाए के संग 135 करोड़ के विकास कार्य के दिहिस सौगात। वन अउ वनवासी के हित ले जुड़े जनहित याचिका म सुनवाई करत हुए हाई कोर्ट दिस बड़का आदेश। तत्काल प्रभाव ले राज्य म वन अधिकार पट्टा बांटे ऊपर लगाइस रोक। मुख्य न्यायाधीश पी रामचंद्र मेनन अउ न्यायमूर्ति पी साहू के संघरा पीठ जारी करिस आदेश। माओवादी मन के पीपुल्स वार अउ एमसीसी के विलय के 15 बछर पूरा होय म बनाए गए हे वर्षगांठ मनाए बर योजना। कांकेर म मेटकी नदी के किनारे बैनर टांग के 21 सितंबर ले 8 अक्टूबर तक वर्षगांठ मनाए बर करे हे आदेश। कृषि साख समिति ला भंग करे जाए वाले मामला म राज्य सरकार ला हाई कोर्ट ले मिलिस तगड़ा झटका। सहकारी समिति के पुनर्गठन प्रक्रिया ऊपर अगला सुनवाई तक लगाइस रोक। शासन से मांगिस जवाब। राजधानी म होय झमाझम बरसा ले नगर निगम के खुलिस पोल। तेज बरसा ले राजधानी होइस जलमग्न, जनजीवन होइस अस्त व्यस्त। रायपुर म बरसा के बीच जलभराव के स्थिति जाने विधायक कुलदीप जुनेजा पहुंचिस मोहल्ला के भीतर। सड़क म भरे पानी ल लेके निगम कर्मी मन ल लगाइस जम के फटकार। जगदलपुर म जनता कांग्रेस के युवा नेता अमीन शेख ऊपर हमला करके कर दे गइस हत्या। बोधघाट इलाका म गुरुवार रात के कुछ लोगन सिर म दारू के बोतल ला मार के कर दे रहिस हत्या। पुलिस जांच म जुटिस। नोनी मन के शिक्षा अउ सुरक्षा ल लेके देश भर म चर्चित रायगढ़ जिला के बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान ल मिलिस एक अउ राष्ट्रीय स्तर के सम्मान। लिंगानुपात म निरंतर वृद्धि ऊपर रायगढ़ जिला ल केंद्रीय मंत्री स्मृति ईरानी करिस सम्मान। रायपुर म भारी बरसा ले हवाई सेवा म घलो परिस असर। रायपुर म लैंड करइया इंडिगो के फ्लाइट ल करे गइस भुवनेश्वर डायवर्ट। दिल्ली ले रायपुर अवइया फ्लाइट भुवनेश्वर म होइस लैंड। बस्तर म होवत लगातार मूसलाधार बारिश ले यातायात होवत हे प्रभावित। नदी नाला हे उफान म। एक घौं फेर जिला म भारी बारिश ले बनत हे बाढ़ के स्थिति। पूर्व मुख्यमंत्री अउ जनता कांग्रेस सुप्रीमो अजीत जोगी के अचानक होइस तबीयत खराब। दिल्ली गुरुग्राम के मेदांता अस्पताल के आईसीयू म करे गए हे भर्ती। अंबिकापुर म एक घौं फेर हैवानियत के देखे गइस मामला। छह युवक आंगनबाड़ी सहायिका ला बंधक बना के करिन गैंगरेप। पुलिस ऊपर लगत हे मामला ला दबाए के आरोप। बिलासपुर रायपुर हाईवे निर्माण कंपनी के हाल हे बेहाल। हाई कोर्ट सड़क पूरा करे बर एक घाव फेर बढ़ाइस डेडलाइन। पूर्व सीएम रमन सिंह भूपेश सरकार ला कहिस दिवालिया। पलटवार करत शैलेश कहिस, सरकार ला दिवालिया कहिके संकुचित अउ विकास विरोधी सोच ला उजागर करत हे रमन सिंह। रमन सिंह अपन शासनकाल म 300 रुपया बोनस के घोषणा के बाद भी नइ दिए रहिस। तिहार के बेरा बिलासपुर पुलिस बदमाश प्रवृत्ति के लोगन के करत हे धरपकड़। शांति व्यवस्था बर पुलिस करत हे कार्यवाही। छत्तीसगढ़ म आगू 24 ले 48 घंटा म मौसम विभाग करिस येलो, ऑरेंज अउ रेड अलर्ट एक संग जारी। मध्य छत्तीसगढ़ म हो सकत हे मध्यम ले भारी बारिश। बालोद जिला के केरी चुगेरा नरवा म बोहाए 52 बछर के दू लोगन के शव करे गइस बरामद। चार चक्का वाहन म बइठे लोगन मन पानी के तेज बहाव म बोहा के होए रहिस दुर्घटना के शिकार। एनजीटी ले प्रदेश सरकार के औद्योगिक विकास योजना ल झटका देत हुए प्रदेश के तीन शहर म नवा उद्योग स्थापना म लगाए गइस रोक। अब रायपुर, कोरबा अउ भिलाई दुर्ग म रेड व ऑरेंज श्रेणी के नवा उद्योग के विस्तार ऊपर लगाए गइस रोक। बालोद के गुरूर क्षेत्र म अज्ञात हाईवा के द्वारा युवक ल रौंदे युवक के होइस तत्काल मौत। गुरूर पुलिस मौका म पहुंच के करिस कार्यवाही। दुर्घटना ले सड़क के दूनों ओर लगिस जाम। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लौटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़।